मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र अंतर्गत ग्राम पंचायत लगरा म एक अनोखा नजारा देखे ल मिलिस, जिहां लगातार 4 से 5 बछर ले एक अलग तरह ले हरि कीर्तन करे जाथे। आप मन ल बता दन, ग्रामीण मन प्लास्टिक के ड्रम के डोंगा बना के पानी ले भरे तरिया म डोंगा म बइठ के तरिया के चारों कति घूम-घूम के बाजा गाजा के संग प्रभु श्री राम के भजन कीर्तन गाथे बजाथे। उहें, ग्रामीण मन के कहना हे कि गांव ल अउ गांव के तरिया ल गंदगी ले बचाए बर हर बछर अइसन कार्यक्रम रखे जाथे। नमस्कार संगवारी हो, मैं त्रिलोक कोसले लोरमी ले। आज हमन आप मन ला एक ऐसे अनोखा चीज देखाबो, जहां राम भगवान के हरि कीर्तन होथे। ओहू म तालाब म पानी भराए हे, तेकर बीचों बीच डोंगा बनाए हे प्लास्टिक के ड्रम से, मतलब गांव के एक जुगाड़ से, ओमा लकड़ी वकड़ी बांध के बैठे के व्यवस्था बना के, ओमा बैठ के राम भगवान के भजन करथे। अउ हमन आप मन बताथन कि आज तीजा त्योहार हे अउ कल गणेश चतुर्थी हे, मतलब 24 घंटा चलना हे हरि कीर्तन। अउ हमन अउ बात करबो यहाँ ग्रामीण मन से कि अउ का का विशेषता हे यहाँ। नाम हे आपके? वेद राम चंद्राकर। कौन गांव में रहिथव? ग्राम लगरा, जिला मुंगेली, छत्तीसगढ़। जो आप मन के गांव में जो तालाब में जो राम कीर्तन चलत हे, ओखर बारे में बताओ कि कै साल से चलत हे? ये विगत भैया 3 साल से चलत हे लगातार। छत्तीसगढ़ के पावन तीज त्योहार में पिछले साल भी रहिस हे, ये साल भी रखे गए हे। और हमर गांव बढ़िया सुंदर स्वच्छ 24 घंटा हरि कीर्तन एखरे नाम से रखे गए हे। उद्देश्य का हे जो हरि कीर्तन रखे हो तालाब में? ये भैया के आने वाला पीढ़ी भी सीखे, पूरा छत्तीसगढ़ में ये सीख महत्व जाए के हमर गांव स्वच्छ बने रहे, नदी तालाब किनारे बढ़िया बैठे के आए जाए के व्यवस्था बने रहे और स्वच्छता अभियान के तहत ये कार्यक्रम बहुत बढ़िया चलत हे विगत 3 साल से। जो अपन प्लास्टिक के अपन वो होथे, का बोलते हैं, ड्रम होथे, ओला बांध के डोंगा बना के ओमा तालाब के अंदर गोल गोल घूम के पानी में हरि कीर्तन करत हे। अउ हमन ज्यादा जानकारी बर यहाँ के ग्रामीण मन से बात करबो कि जो भजन चलत हे राम भगवान के, ओमा कतेक मतलब भक्ति भावना से करत हे। मैं रघुनंदन चंद्राकर, ग्राम लगरा, जिला मुंगेली जिला के हूँ। अच्छा, बताओ, जो यहाँ राम भगवान के जो भजन चलत हे, हरि कीर्तन चलत हे, ओखर बारे में बताओ कि कैसन टाइप के आप मन जुगाड़ करे हो, का का करके ओला बनाए हो डोंगा ला? ये डोंगा ला बहुत अकन बांस अउ रस्सी के सहारा लेके बड़े बड़े ड्रम, मतलब ड्रम इकट्ठा करके 12 ड्रम ला, ओला 2-3 रोज में बांध के छान करके ओकर चारों मुड़ा में पूरा बांस ए करके ऊपर में छावनी का हे, तंबू, तंबू एकदम लगे हे बरसात में। लोरमी ले मैं त्रिलोक कोसले। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।